अपन मान सके। अरे जब हमर श्याम बिहारी भैया हरा विधायक बने तो जितना ऊपर खाबड़ रास्ता है अवई जवाई में परेशानी होते वो रास्ता 21 महीना में बन के तैयार हो जाए वो देख रहे गए थे लक्षण भुलाबे अब अपन जान के गमिया कमला जेते है अपन जान के अपन मान के वो दीदी कमला जेते है अपन मान के कमला जेते है अपन मान के भैया कमला जेते है अपन मान के अपन जान के गमिया कमला जेते है अपन मान के Thank you.